मया म जिनगी बिता ले जी, झन राख मन म भरम काखरो बर, बइठ तीर म गोठिया ले जी। संगी हो, जय जोहार। मैं हव आप मन संग तृप्ति भारती। संगवारी हो, आज हरे महीना के चौथा बिरस्पत, अउ आज के दिन के तो हमला घलो अगोरा रहिथे, काबर कि आज के दिन हमला आप मन से फोन के माध्यम ले बातचीत करे के अउ आपके विचार जाने के मौका मिलथे। अउ अभी तो स्वच्छता पखवाड़ा घलो चलत हे, जउन ह 17 सितंबर ले चालू हो गे हे अउ 2 अक्टूबर तक चलही। त एमे आपो मन ह अपन सहभागिता जरूर प्रदान करहू। त आवा संगवारी हो, शुरू करथन क्रम हेलो मितान, अउ देखथन पहली फोन कोन मितान के आथे। हेलो मितान। हेलो मितान, राम राम। राम राम मितान, कोन बोलत हो, कहाँ ले बोलत हो? मैं राधेश्याम पांडे, ग्राम पुतकी कला, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ से। का नाम बताओ? राधेश्याम पांडे, ग्राम पुतकी कला, जिला कवर्धा, छत्तीसगढ़ से। मितान, आप हमर कार्यक्रम में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद मैडम, धन्यवाद। काय काम बुता करथो आप मन? भाई जी मैडम, अभी दे पितर पानी के पूजा पाठ चलत हे जजमानी में। हाँ, हाँ। आज नवमी पिंडा के सुहागे रहे, हाँ। हाँ, तो तीन ठन पिंडा परा के आके देखथंव, घड़ी तो 11 बज गे रहिस हे। तो लगाए हों त लग गिस हे। हाँ भाई, हमर पुरखा मन के विशेष मान गौन के एक हिसाब से कहा जाए त्योहार हे यह। हाँ। अउ राधेश्याम पांडे जी, अभी तो स्वच्छता पखवाड़ा घलो चलत हे, है ना? हाँ, हाँ। जउन हा 17 सितंबर ले चालू हो गे हे अउ 2 अक्टूबर तक चलही। हाँ मैडम, हाँ। त स्वच्छता ले लेके आपके का विचार हे, का सोचथव आप मन? अब देखो मैडम जी, स्वच्छता रखे से गली खोर भी स्वच्छ रही अउ आदमी भी स्वस्थ रहिथे। अउ स्वच्छता से बीमारी फैले के ज्यादा डर रहिथे। ओकर से जगह जगह साफ सफाई करते हुए चलना चाहिए। हाँ, हाँ। हाँ, बड़ सुग्घर विचार हे आप मन के। अच्छा, ये बताओ, आप मन हा हमर आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना पसंद करहू? अब मोला पंचराम मिर्झा के गीत सुनना हे, मोर छत्तीसगढ़ के तिहार ओ दीदी, मोला बड़ा नीक लागे। त आवा सुनथन आपके पसंद के ये सुग्घर गीत ला। मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। ए मोर छत्तीसगढ़ के तिहार संगी, मोला बड़ा नीक लागे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। सावन मनाथन हरेली, भादो आथे तीजा पोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा करे जोरा। बहिनी बेटी सब मइके मा आथे, दाई ददा करे जोरा। पितर महीना, पितर आथे वो महीना कुंवार संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। कातिक महीना मा होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। कातिक महीना में होथे देवारी, घरो घर दिया जलाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। उड़थे फटाका ढम ढमाढम, मन मा खुशी अमाथे। अघन पुस धान लुवय किसान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे ओ। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे होली। फागुन महीना बड़ मन भावन, जगह जगह जरे रंगत कोठी खोली। रंगे गुलाल खेले जुर मिलके, अउ होथे कति कोठी चोली। फगुआ गाथे लइका सियान संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार ये दीदी, मोला बड़ा नीक लागे हो। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। चैत बोआथे जंवारा, देवी के सेवा सब गाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बैसाख महीना म होथे बिहाव, घरो घर मड़वा गड़ाथे। बारो महीना अंजोरी हे रात संगी, मोला बड़ा नीक लागे रे। मोर छत्तीसगढ़ के तिहार दीदी, मोला बड़ा नीक लागे। हेलो मितान। हाँ, मैं आमाखुर्रा रेयाखाल बोलत हूँ, देवी सिंह नेताम। राम राम मितान। राम राम। का नाम बताएव आप मन हा? देवी सिंह नेताम, ग्राम आमाखुर्रा, पोस्ट रेयाखाल ले। आपके हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। जी, धन्यवाद। सब बने? आकाशवाणी रायपुर की, हाँ, सब बने बने हवय। काय काम बूता करथो आप मन? हम दुकान में जाथन, मार्केट करथन, बाजार। अच्छा, अच्छा। सामान लेके जाथन, बनियान सामान। अउ घर में किराना दुकान हे छोटे असन। तो हम भी रहथन, अउ कार्यक्रम सुनते रहथन, हाले मितान, युवावाणी के सबो कार्यक्रम सुनथन हमन। हाँ, त हमर रेडियो के नियमित श्रोता हरव आप मन हा। जी, जी। भाई, कइसे लागथे रेडियो सुनथो त आप मन? बहुत बढ़िया लगथे, बहुत दिन हो गए सुनत, हमला 25 साल हो गए कम से कम। हाँ, हाँ। साथ ही ईमेल हो गिस हे कार्यक्रम, त ईमेल के माध्यम से भेजथन फरमाइशी कार्यक्रम में। तो मतलब गीत सुनना रहिस हे भगत साहू के स्वर में कोई भी गीत। भगत साहू के गाए कोई भी गीत? हाँ। त आवव मितान सुनथन आपके पसंद के ये सुग्घर गीत। चाउर पिसान के रांधे चौसेला, रांधे चौसेला। चाउर पिसान के रांधे चौसेला, रांधे चौसेला। तोला गाड़ी म बैठा के ले जाहूं मेला, तोला गाड़ी म बैठा के ले जाहूं मेला, रायपुर टेसन म। रायपुर टेसन म मैं हा अगोर लूहूं गा। रायपुर टेसन म तैं हा अगोर लेबे वो। रायपुर टेसन म मैं हा अगोर लूहूं गा। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। कचरा ला फेंके बोहेला कांवर, बोहेला कांवर। कचरा ला फेंके बोहेला कांवर, बोहेला कांवर। गली गली म गिंजरबोन जोड़ी जांवर, गली गली म गिंजरबोन जोड़ी जांवर, रायपुर टेसन म। रायपुर टेसन म मैं हा अगोर लूहूं गा। रायपुर टेसन म तैं हा अगोर लेबे वो। रायपुर टेसन म मैं हा अगोर लूहूं गा। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। जाले ला डारे, मछरी ला मारे, मछरी ला मारे। जाली ला डारे, मछरी ला मारे, मछरी ला मारे। नैना बान के करेजा भितरी मा मारे, नैना बान के करेजा भितरी मा मारे, रायपुर टेसन मा। रायपुर टेसन मा मैं हा अगोर लूहूं गा। रायपुर टेसन मा तैं हा अगोर लेबे वो। रायपुर टेसन मा मैं हा अगोर लूहूं गा। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। रायपुर टेसन मा हे, रायपुर टेसन मा, रायपुर टेसन मा तैं हा अगोर लेबे वो। रायपुर टेसन मा मैं हा अगोर लूहूं गा। रायपुर टेशन म तैं हा अगोर लेबे वो। रायपुर टेशन म मैं हा अगोर लुहूँ गा। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। इंजन गाड़ी ह भागत हे। सीटी ऊपर सीटी पारत हे। हेलो मितान, राम राम मितान। राम राम दीदी। कोन बोलत हो, कहाँ ले बोलत हो? हम बाबू यादव बोलत ही बनारस ले। बाबू यादव बोलत हो बनारस से? हाँ। बाबू यादव जी, आपके हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। धन्यवाद दीदी आपके। आज हमार पहली बार फोन लगत हव। हाँ भाई, बधाई हे एकर बर आप ला। हाँ, धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद। काय काम बूता करथव आप मन? हमार दुकान हे दीदी। किराना दुकान? हाँ। बाबू यादव जी, हमन कहान त जिहाँ स्वच्छता हे, उहाँ सुग्घर स्वास्थ्य घलो पाछू पाछू दौड़े चले आथे। कइसे? जी। त एमा आपके का विचार हे? दीदी, हम तो कहब कि स्वच्छता जीवन के एक दिनचर्या होए के चाही। काहे से कि स्वच्छता अगर रही तो निरोग रही, आदमी निरोग रही। ओसे बीमारी फैले के डर ना रहे। तो आदमी के अपने जैसे घर में स्वच्छ साफ रखल जाला, वैसे अपने आसपास भी साफ सफाई रखे के चाही। तो ओसे तमाम परेशानियन से बचल जा सकेला। हाँ, हाँ भाई, बड़ सुग्घर विचार हे आपके। अउ आप मन ह हमर आज के कार्यक्रम में कौन से गीत सुनना पसंद करहू? आज मैं दीदी सुनवा दो भीखम धर्मकार का गीत हवे, तोर रूप गजब मोला मोह डारे। ये सुना देवल जाए, भीखम धर्मकार के आवाज में हो। आवा मितान, आपके पसंद के सुग्घर ये गीत ला सुनथन, अउ हमर आज के कार्यक्रम में जुड़े बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जैसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जैसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा, उज्जर पोलका चिटही छापा हे तोर लुगरा मा, फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा, फूले हे खोपा तोर चुकले फूल गजरा मा, मोंगरा तेल तोर मुड़ी ल महमाए डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जैसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन बादर ह काजर आँखी में तोर आंजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन तरिया ह तोर चूरी पटा मांजे हे, कोन गरमा तोर हे मेल जुलोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, पखना जैसे ये तन ला गुरोय डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस, तोर रूप गजब मोला मोह डारिस। सूरजमुखी कस फुलवा चंदा जोगनी कस फुल्ली हे, गोड़ ला पैरी अउ बिछिया खनकाय डारिस। तोरे रूप गजब मोला मोह डारिस, तोरे रूप गजब मोला मोह डारिस। पखना जइसे ये तन ला गुरोय डारिस, तोरे रूप गजब मोला मोह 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 डारिस। हेलो मितान। नमस्ते मैम। नमस्ते, कोन बोलत हव, कहाँ ले बोलत हव? मैम, मैं मीरा यादव, ग्राम सरोदी, विकासखंड छुईखदान, जिला केसीजे, छत्तीसगढ़ से बात करत हूँ मैम। हाँ, सब बने बने? हाँ, सब बने बने। का काम बुता? आप मन बताओ, कैसे हो? हाँ, महूँ एकदम बढ़िया हूँ, आप मन के दुआ ले। काय काम मैम, आप मन के आवाज ह बहुत ही नीक हवय। अच्छा, धन्यवाद, धन्यवाद। हमन हर दिन युवाणी कार्यक्रम ला सुनथन, युवाणी कार्यक्रम के हमन नियमित श्रोता हरन मैम, अउ ये कार्यक्रम म मोर पहली घाव फोन लगे हवय। अच्छा, एकर खातिर तो भाई आप मन ला बहुत बहुत बधाई हे। धन्यवाद मैडम। निरंतर प्रयास करत रहे होहू अउ ओकर सफलता आज आप मन ला मिलिस। हाँ, लगभग साल भर से मतलब कोशिश करत रहे हूँ, फिर बीच में मतलब गैप भी हो गे रहिस हवे। हाँ। त मीरा यादव जी, अभी तो स्वच्छता पखवाड़ा चलत हे, है ना? हाँ। गांधी जी के सपना रिहिन स्वच्छ भारत अउ स्वस्थ भारत, अउ अपन घर ला तो जम्मो ह स्वच्छ रखथे, अउ एखर संगे संग आप मन अपन आसपास ला स्वच्छ रखे बर का उदिम करथव? मैं ह अभी मतलब हमर गांव के आसपास मतलब जैसे हैंडपंप हो गए, हमर जो सार्वजनिक जगह होथे अउ सड़क होथे, ओमन ला मतलब साफ सफाई करथों मैं ह, मतलब कि कुछ भी ऐसे संगठन से नहीं जुड़े हों, लेकिन मैं ह एक गांव के युवा होए के नाते मैं ह मतलब साफ सफाई करथों हैंडपंप के, जितना भी हमर गांव में हैंडपंप हेबे, ओकर आसपास में। हाँ, अउ जैसे कि गांव में भी ऐसे सार्वजनिक, जैसे कि स्वच्छता से जुड़े, शिक्षा से जुड़े कार्यक्रम में भी हमन ह भाग लेथन। अउ गांव के लइका सियान मन ला भी हमन ह प्रेरित करथन। अउ अभी तो हमर गांव में महिला संगठन मन ह भी स्वच्छता ऊपर मतलब कि हर दिन साफ सफाई करथे सप्ताह में दो बार। हाँ, हाँ। हाँ। भाई, बहुत अच्छा कारज करथव आप मन, बहुत सराहनीय है आपके कारज ह। हाँ, काबर कि स्वच्छ रही हमर आसपास ह, तो हमन भी स्वस्थ रहिबो। बड़ सुग्घर विचार। त मीरा यादव जी, हमर आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना पसंद करहू आप मन? आप मन मोला, मतलब, भरत लाल हरिंद्र के कोई भी गीत सुना दो। त आवव मितान, आपके पसंद के सुनथन ए सुग्घर गीत ला, अउ आज के हमर कार्यक्रम में आप मन जुड़ेव, एकर खातिर आप मन ला धन्यवाद। दिन भर कमाथंव कस के खाथंव चटनी बासी। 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 मोर बर ये चारों धाम अउ मथुरा काशी। मोर बर चारों धाम अउ मथुरा काशी। मोर बर ये चारों धाम अउ मथुरा काशी। मोर बर ये चारों धाम अउ मथुरा काशी। बिहने ले चिरई चुके, बिहने ले चिरई चुके, कौआ करे कांव रे। मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए। हाट बाजार लागे जिहाँ, हाट बाजार लागे जिहाँ, पीपर के छाँव ए। मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए, मोर गंवई गाँव ए। मोर जनम भूमि हा दुनिया भर ले सुघर हे। मोर जनम भूमि हा दुनिया भर ले सुघर हे। मोर जनम भूमि हा दुनिया भर ले सुघर हे। मोर जनम भूमि हा दुनिया भर ले सुघर हे। करिया नइ हे कोनो इहाँ इहाँ सबो मन के उज्जर हे। करिया नइ हे कोनो इहाँ सबो मन के उज्जर हे। करिया नइ हे कोनो इहाँ सबो मन के उज्जर हे। करिया नइ हे कोनो इहाँ सबो मन के उज्जर हे। बिहने ले उठ के धरती, बिहने ले उठ के धरती, परे जिहाँ पाँव रे। मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए। हाट बाजार लागे जिहाँ, हाट बाजार लागे जिहाँ, पीपर के छाँव ए। मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए। आथे कभू तिहार जम्मो एके मेर सकलाथे। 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 कहूँ पढ़े रामायण, कहूँ पासा ढरकाथे। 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 तीरथ जइसन लागे तेला, तीरथ जइसन लागे तेला, छोड़ कहाँ मैं जाँव रे। मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए, मोर गँवई गाँव ए। हाट बाजार लागे जिहाँ, हाट बाजार लागे जिहाँ, पीपल के छाँव ए। मोर गँवई। हेलो मितान, धर्मेंद्र जंघेल जी, आपके हमर कार्यक्रम में बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद दीदी। का काम बुता करथव आप मन? मैं अभी पुलिस विभाग में कर्मचारी हूँ दीदी। अच्छा। कार्यरत हूँ। हाँ, हाँ। हाँ, बेरा निकाल के रेडियो सुन लेता हूँ। हाँ, हाँ। भाई, बहुत अच्छा बात आय, तो आप मन हमर देश के रक्षा करत हो, है ना? अब बेरा निकाल के आप मन हा रेडियो घला सुनत हो, रेडियो प्रेमी हरव आप मन। हाँ दीदी, अब सरलगहा सुनते हन 8-10 साल हो गए। हाँ, हाँ। हाँ। अउ धर्मेंद्र जंघेल जी, आज जम्मो कोती बोलबाला हे स्वच्छता के, है ना? हाँ, हाँ, हाँ। रिकिम रिकिम के नारा घलो सुने ला मिलथे। त हम आप मन ले जानना चाहबो कि का लाभ होथे स्वच्छता के? अब दीदी, ऐसे स्वच्छता तो सबो बर लाभ के जिनिस हे, हाँ। चाहे स्वास्थ्य के दृष्टि ले देखव या वातावरण के दृष्टि ले देखव। का हे, जैसे लइका मन ला शुरू से ही स्वच्छता के प्रति जागरूक करना चाहिए। छोटे छोटे स्कूल ले, ताकि ओकर आदत में बने रहे और आगे चल के भी वो स्वच्छता के प्रति काम करे। जैसे एनएसएस के माध्यम ले स्कूल कॉलेज मन में घलोक जुड़े रथे। हाँ। काबर कि हमन ह जुड़े रहे हैं, त एमे वरिष्ठ स्वयंसेवक के रूप में काम करे हमू मन ह। हाँ, हाँ। तो एकर आदत परे से आदमी ह अच्छा काम करत हे। भाई, बड़ सुग्घर विचार हे आप मन के। त धर्मेंद्र जंघेल जी, आप मन ह हमर आज के कार्यक्रम में कोन गीत सुनना पसंद करहू? लक्ष्मण मस्तुरिया के मोर संग चलव वाला गीत सुना दो दीदी। धर्मेंद्र जंघेल जी, आप मन हमर आज के कार्यक्रम में जुरे हो, एकर बर धन्यवाद। मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। ओ गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे। ओ गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा। कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। अमरैया कस जूड़ छाँव में मोर संग बैठ जुड़ा लो। पानी पी लो मैं सागर यों दुख पीरा बिसरा लो। पानी पी लो मैं सागर यों दुख पीरा बिसरा लो। नवा जोत लो नवा गाँव बर, नवा जोत लो नवा गाँव बर, रस्ता नवा गढ़ो रे, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो रे, मोर संग चलो जी। वो गिरे थके हपटे मन, अउ परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो रे, मोर संग चलो गा, मोर संग चलो जी। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। मैं लहरी यों मोर लहर मा फरो फूलो हरियावो। महानदी मैं अरपा। हेलो मितान। मैं पारा धमतरी ले बोलत हूँ, रामचंद्र मखीजा कातरे भाई। आप मन कौन बोलत हो बहन? मैं तृप्ति भारती बोलत हूँ। हाँ, तृप्ति भारती ला हमार वंदे मातरम। वंदे मातरम। अउ सब बने बने? हाँ? सब बने बने के हो? हाँ, बने बने हे बहनी, सब बने बने हे, तृप्ति भारती जी। मौसम के का हाल चाल हे? ओती मौसम के तो इसने हे, चलत हे, आँख मिचौरी चलत हे, सूर्य देवता और बदल के। हाँ, कभी बदल छा जाथे, ठंडकता आ गए है कुल मिला के। सही बोलत हो। और यानी कि कभी धूप होथे, घाम होथे, कभी ठंडकता आ जाथे, बदल छाए के कारण। त रामचंद्र माखीजा जी, का काम बुता करथव आप मन? मोर बुता दुकानदारी हे। अच्छा। हाँ, लेडीज मन के नाइटी और जींस शर्ट, लड़का मन के, बड़े मन के यानी रखथन, मेंस वियर, गर्ल। अच्छा, अच्छा। हाँ। त रामचंद्र माखीजा जी, जी। स्वच्छता ह तो जम्मो के जीवन में बड़का महत्ता रखथे, है नहीं? हाँ, हाँ। अउ एखर ले सिरिफ मनखे मन ला लाभ होथे कि गाय गरू अउ कहीं अन्य प्राणी हे तेन ला घलो कुछु फायदा होथे? हाँ, जम्मो झन ला फायदा होथे। हाँ। काहे स्वच्छता बहुत जरूरी हे। हमर आसपास के नहीं, पूरा शहर, गांव, मोहल्ला के साफ सफाई होही। अब प्रदूषण इतना फैल गया है, तो अब जागृति आ गए है, तो थोड़ा बहुत, बहुत सारा फायदा हो रहा है। रुख राई अब काटत हे, तो रुख राई ला लगा भी रहे हैं अभी। मोदी जी जो बोले हैं, वृक्ष एक पेड़ माँ के नाम, तो कतको झन ओम जागृति आ जात हे। और स्वच्छता तो बहुत जरूरी है। जैसे हमार शरीर है, हमन एक दिन नहीं नहाबो, दो दिन नहीं नहाबो, धुर्रा माटी उड़थे करथे, कभी डीजल पेट्रोल गाड़ी चलथे, कल कारखाना के नजदीक में रहत हन, तो ओकर धुआं आथे, तो शरीर ह मैला हो जाथे। तो हमन जब साबुन वाबुन लगाथन, तेल वगैरह लगाथन, नहाथन धोथन, तो कोरथन, तो बढ़िया बने लगथे। तो उसने पृथ्वी धरती माता है, ओकर भी साफ सफाई हमन ला जरूर रखना है। और एक खास बात अउ कहना चाहता हूँ, गाड़ी में रहन चाहे मोटरसाइकिल में, कई झन गुटखा पान खा के थूक देथे, तो ओकर हवा ह दूसरा ल लगथे पाछू डहर। त रामचंद्र माखीजा जी, हमर आज के कार्यक्रम में आप मन कोन गीत सुनना पसंद करहू? आप सुनाहू, सुख दुख के मैं ह संगवारी हूँ, मैं माटी महतारी हूँ, मोर जतन करो जी, मोर जतन करो गा। आवव रामचंद्र माखीजा जी, सुनथन आपके पसंद के ये सुघर गीत ला, अउ हमर आज के कार्यक्रम में आप मन जुड़ेव, एकर खातिर धन्यवाद। जतन करो भुइयां के संग, जतन करो रे, जतन करो धरती के संग, जतन करो रे, जतन करो भुइयां के संग, जतन करो रे। मोर जतन करो रे, ओ, मोर जतन करो रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करो रे। संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुम्हारी अंगना में ठाड़े जनम के भूख प्यासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुम्हारे हंडा के बसनी मैं, तुम्हारे हंडा के बसनी मैं, सरग के दुआरी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, ओ। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दा। मोर ओंठ के हाँसी ला तुमन चुप्पे ले ला। तुम्हारी आँखी के सपना, तुम्हारी आँखी के सपना सोनहा थारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, ओ। जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे, जतन करो धरती के संग जतन करो रे, जतन करो भुइयां के संग जतन करो रे। तुम्हारे सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आगू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करा रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करा रे, ओ, मोर जतन करो धरती के संग जतन करो रे, मोर जतन करो भुइयां के संग जतन करो रे। दुख के सागर म सुख के गगरी, देखते देखत भर जाही। मया संजो के रहिबे जगत म, सब जुग अइसे गुजर जाही। संगवारी हो, आज आप मन ले फोन के माध्यम ले गोठ बात करके बड़ निक लागिस। अउ अइसने हमर कार्यक्रम म फोन के माध्यम ले जुरत रहू। संगवारी हो, आप मन संग आज गोठ बात करत रेहेंव मैं तृप्ति भारती, अउ हमर ये कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रिहिन सुमिता राय बर्मन, अउ प्रस्तुति सहयोगी रिहिन धर्मदीप डोंगरे।